हालेलुया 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 सकाळी जावन देवाचे उतार आमी आयकल्या कित्याक उतार आमकां अशें म्हणटा किर्तनान 107 वोळ 20 म्हणटा की आपले उतार धाडून ताणें तांकां आयकना ह्या 1 घंटो 15 मिनटाच्या आराधनान सगळ्यांनी तोंड उक्ते करया काळज जाता तुझे जो आराधन करते रावा कित्याक उंड्याच्या रुपार खरोच जेसू हाजर आसा हालेलुया हे दैविकाचो वेळ जावन आसा ह्या वेळा कितें मागताय जेसू तुका फावो करता जुवा प्रमाणे शिकवता विश्वास वळपण आसन एक म्हणटा की प्रत्येक हांव सर्गीत हांव देवान येयल्लो जीव उंडो हालेलुया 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 तेर्सने भाग्यव्या काकुदारा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकुच्या तेर्सान भाग्य दैवी सकत आमी अनुभव कर म्हणया सत्मंता देवा सर्वपतिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादा जन्मलो पांच पिलाताका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामन्यांतलो जिवंत जालो सर्गार चढलो सर्वपतिता देवाच्या उच्चार बसला थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता भक्तांचे भोगसणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जिवीत आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वातर आसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात आश्रय ते स्तेव and stay for the Jesus. भगवती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात आश्रय ते स्तेव and stay for the Jesus. भगवती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात आश्रय ते स्तेव and stay for the Jesus. भगवती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन पानी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा आणि आमेन आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्ण हांगा असता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कापूट कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण चौथा काळ मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज जाल्या जाण शांती समाधान बेसांव आशीर्वादा कष्टांनी सकाळी ते तुमच्या बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेर्सान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार आपाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूळ कशा कर. पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीकपणापासून मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू मिया जेजू आयचे सायले सगळ्या युवा जाणां ते दैवी सक्तेन ब तुझ्या कृपेन ब ते दैवी सक्तेन ब अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ जेजूच्या कर. कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूळ कडेन कर. कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुंडली रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीकपणापासून मोगाळा इश्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली येता धाडचो नाय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून उर सांबाळून उर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या थँक्यू जीसस ग्लोरी सगळे आमी उबा रावया दोळा आमची दापया सगळे उबा रावया दोळा आमची दापया ते जेजू काळजात आराधन करया सगळे आमी आराधन करया स्तुती करया वाकाणी आनी दिनवासाने म्हणया वळा जाणेकले काळजात स्वाधीन साक्रामेंता आराधन म्हणया आमी जाणेकले दोळे दापा दोन्ही हात वयर मारा कंटिन्यू जेजू आराधन करते राव कंटिन्यू जेजू आराधन करते राव ओनली आराधन कर तो आराधन योग्य जाल्लो सोबी जावन आसा सोडवंता जीव दातार जावन आसा मोड्या वेळा आराधन स्वाधीन संक्रांत आराधन स्वाधीन आराधन जेजू आराधन कर जेजू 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 जिमे तो जेजू आराधन करते रहो आराधन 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 आराधन
समाधी सक्रामेंता सांग जितले तू आराधन करताय तुझे भितले अस्कात कधी सोडणं त्या वेळा तुझ्या पाटल्याचं कोणी तुका दुखायला अन्याय केला वाईट केला घात केला जेसून आपण वेळ जाऊन असा सांग परत ते पोटी आम्ही कोणाक आराधन करू फावो ओरली तुका आणि मग रसला देवा त्या सर्वांना जेसू पवित्र आत्म्या तू एक देवा आम्ही संसारी वस्तू आराधन करा सांगे संसारी वस्तू मागणे जाऊन सांगे तोंडूक त्या घराने आराधन करा सांगते राव पळे येवकरिस्ता दैवी सकत जीवित वळवते असा वळा आराधन आराधन सक्रामेंता म्हणा आराधन मोठे राव्या वळा आराधन काळजात आमचे जेसू आराधन करूया आराधन ध्वनी आमच्या दळ धापल्या योगरिस्ताच्या मुंड्याच्या रूपात तो जेसू तुझ्या मध्ये हजर असा सुजाना न्याय केलो देव आमच्या मध्ये हजर असा श्रद्धा मेष अभेदनो राखलो देव आमच्या मध्ये हजर असा हाना उतर पर भुरग्याचे देणे दिलो स्वामी आमच्या मध्ये असायच्या दिसा दानियेला सिंहाच्या ध्वनीतून बाहेर काढलो देव आमच्या मध्ये असा वळा निमाणे बेसावा तुझ्या मगाशनो थैस उभ्या राहा प्रत्येक तरा ह्या जाग बेसाव दिताला वेळा येवकरिस्तांतले जेजूक दिमी घालवेचे नाका कितें थंयच उबे रावया ते जेजूक सांगा प्रत्येक तरा येत्या व्होडा सक्रामेंता सक्रामेंता श्रेष्ठ नाम करूया Babanya novioriti adaria salvon vecha ascapista bavardace pordimia zase papa kasins podvi sasna एका स्थळ्यात हरसिता तू काय दोघांच्या स्पिरिता समासमी रावणा जेजू तुझ्या मुखार येऊन असा ते जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू तुझ्या पांय तळाव रावता जेजू म्हणून त्या जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू सांग्या वेळा तुझो मोग करता आता आणि सदा तुझ्या पाय तळा आसतना रावता तुझे सकलो तुझे गाय और पार्टी सरसोना Praise the Lord. Hallelujah.